जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं यशराज विनायक, नया अंदाज नया मुकाम में आथन। अउ आज बहुत खुशी के बात हे, काबर कि एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले एक ऐसे बेहतरीन फिल्म हमर बीच आयत हे, जेमा अभिनेता के अगर बात करे जाए तो अमलेश नागेश जी तो चर्चित हे, ले शुरू होके मया कहानी से जोन कहानी शुरू हो रहिस हे, वो ह एन माही फिल्म प्रोडक्शन में गुइयां के रूप में नजर आइस हे। साथ ही साथ बहुत सारे ऐसे कॉमेडी के तड़का हमर अमलेश भैया लगावत रहिथे, तो ओकर बहुत चर्चित फिल्म हमर हंडा, जोन 5 जुलाई के आवत हे, जेमा स्टार कास्ट अगर बात करें, अमलेश नागेश खुद भैरा काका के नया अवतार में नजर आही, साथ में अनिल सिन्हा जोन फूफू के गेटअप में नजर आही, अउ कॉमेडी के फुल तड़का रही एमा। अउ साथे साथ पप्पू चंद्राकर जी हे, ओमे स्टाइलिश जी हे। एमा संगीत, गीत संगीत जेकर अगर बात करे जाए, ओकर पहला गीत के, जेन ह दिन ब दिन मिलियन क्रॉस करत हे, अभी तक के लगभग 5 मिलियन क्रॉस कर गे हे। एन माही फिल्म प्रोडक्शन के हमर मोहित साहू जी एकर निर्माता हे, अउ निर्देशक अउ कहानी के अगर बात करे जाए तो ये अमलेश नागेश जी के ही हे। तो देखे बर झन भुलाहू, 5 जुलाई हंडा, फुल कॉमेडी तड़का के साथ मिलही आप मन ला छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे।